हा? दाडो निकळे लगू। आब एवढी रामजी दादा ई शेठ रगो। हा। आब राणा रामजी छ कच वजी। वा। फुलावती छ कच। हा। आजी केवढी? वा रे वा। दुसरो विषय काई काढो? 24 अवतार छ कच वोरो। ओर 24 अवतार छ कच। हा। सत्ययुग, सत्य शिवेर। वा रे वा। 24 अवतार है, वजे किसे कतगे? हा। कृष्णारी 16,108 तांडरी छ करन विषय काढो। हा। ई काई बापेरो छ, बगर बापेरो छ केरी छू म। काई को? ईज कळरो कोनी मन। हा। ओन काई न बोलनू केन हम बोलरे कोनती। हा, हा। हा? इसे कतरा, कतरा की इसे लक्ष्मण क्या? वा रे वा। रात भरे में। अरे शिव भगवान काई 24 अवतार छ काई? शिव भगवान 24 अवतार छ काई? हा, हा। 24 अवतार छे। 11 अवतार छ, 11। 11 अवतार। हा, विष्णु भगवान 24 अवतार छ। हा, विष्णुर छ 24। हा। 24 अवतार। अरे, इनून वातेच कळेनी, इनून भजनच कळेनी। हा। अन माझं ध्यान पंचात्म्या। वा, वा। केतो हिंडच। हा? शिवेर छ काई 24 अवतार? छे, छे। शिवेर 11 रुद्र अवतार छ। वा। 11 अवतार। हाव ने। शिव ले मेलो। हा, वा। विष्णु भगवानेर 24 अवतार छ। वा, वा। ई मानाचा हम। हा, वो वायाच कोनी किदो। वो वाया किदो काई? हा, केरे जेरो जगो। हा, जो गर्व कर रहे थे उन जे गर्व किदो जेर जगो हानी करे सारू जाग जाग अवतार लिदे वोलो। हा, वा। हा? हा। बस येन बलायचंच कुकरन। वा। वा। हाव ने। नी महाराज। केर शिवेर 24 अवतार छ का? काई किये? काई किये हो? जे हाते माई लगाम पकडच नी, लगाम। हा। महाराज रिस मत करल। जे घोड़े पर बेसावाळो मनक्या, आब तू घोड़े पर बेटो जको छी, ये से सांभळ रेच। बस घोड़े पर बेसावाळे हातेम लगाम बराबर रेणो। जो दकानेवाळो छो, आब तारकन दकान मांड मेलो छी, हम दी गिराईक छा तार, तो तोन माल देर छ तो तू बराबर तोल नी। हा। ये वातेन मानानी हम। कदे हम राणा रामजी, माना रामजी मानानी। चार ते पाच विषय काढ मेलो छू। एक जगो एवढी श्री कृष्ण भगवान 16,108 नारी काढ मेलो। हा। एवढी शक्तीरो काढ मेलो। हा। एवढी शिवेर अवतार काढ मेलो। एवढी तो रामजी दादार छोरा रांग इतिहास चालूच छ। अजी राणा रामजी कतेती आयस को। वाह। जे सारू कच। बोल जगदंबे माया। तबे श्री रामराव महाराज। अब शिवेरो काढ मेलो। हा। शक्ती अवतार कत कत लिदी। वा, वा। हम काई ओर एक फेरी एक इतिहास काढे तो ओर लार काई वेंडे कुतरा काढ मेलेस काई हमनु? हा? हा। एक फेरी एक डबल इतिहास बदल रोज। हा, वा। हम आप बेटे जको केणो। हा। पहिला ती हम सेवा भायारो लडी काढे सुरुवात किद्याचा हम एक विषय बदले कोणती। हा। काई बापू? हा। तमनु मान्य छ काई ये वातेन? वा रे वा। ई कतरा विषय बदल रोज? हजार वेगी। आप सांभळ तोन विषय। तावेम बकरोजू बकरोजू। शिवेर शक्तीर विषय सांभळ। सांभळ, सांभळ। हा? हा। तो ती कम छे। वत माटीरो आधार छेनी। वत माटीरो आधार छेनी। हा, जो अवतार रूप। जत अवतार। हा, मारो। याडी कुली दी छ। हा, वा। आन काई काई कार्य घडाई जोन देखाव ना। केन कतरा को करे छी कमाल रे, मारे बेटियारो रे मोल। कतरा को करे छी कमाल रे, मारे बेटियारो रे मोल। आओ। कतरा को करे छी कमाल रे। हा। मारे बेटियारो वेनी मोल। वा, वा। अन रुचड़ीन, हा, नचाऊं छु भूतड़ीन। वा, वा, वा। भाइयो, हा। तमार संग वो बुर, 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 बुर करता आज के पोतरा जे? पोत्या। पोत्या, पोत्या। बाई जको ओ बारा बंदीर फेटिया पेरलेन, वगाड़े, पगाड़े, हातेम आसुड़ झल्लेन। हा। बाई लार लार जको बुर, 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 बुर वदाजना ई जको हा, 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 हा कन्नू सडल, सडल मारन लोई काढतो हिंडे आळो। ई पोत्या छी। हा। हैं? भरो घड़िया कनाई छळकच काई नी बापू? भरो घड़िया कनाई छळकच, अन आधो घड़िया केरी माते बन्नी आड़ियो। हा, हा। भरो घड़िया जर पाड़ी तो आपण कुणसे खेतेन कानी ले जामा, वते लगू एक बूंद पाणी रड़ेनी, ठेठ ले जान मेलाचा। हा। आधो घड़िया। वा। छळ, छुळ, छळ, छुळ। वा, वा। वोई सुदो रेनी न बाजूवाळेन सुदो चाले देनी। वा, सेन भिजोडो छ। ई आधो घड़िया छ। हा। अन येर कन काई छ केरे छो तम? खजुरा। इकडे पर कणदोरी बांध मेलोस काई मुसलमानेर नाही छ कोई। म हर काई घणो बोल दियो तो। वा। हा? भारता बाई ती मुका भला करू चुके ना आज कच आज। हा, काई मुका भला करिये। येरो मुंडोज भला येरो। हा? हा? केन कच? ए काई वेतो कोनी वेणो आता। ए बधुडे तीरा जाता वाता। ए कतरा को करे ते कमाल रे, मारे बेटियारो रे, बोल। कतरा को करे ते कमाल रे, मारे बेटियारो रे, बोल। ए चारी वारी देखो तो यारो, ए वरे भाई रा सुने दिकारा। वत जन्म में गावे डोगरा रे, मारे बेटियारो रे बोल। कतरा को करे दी कमाल रे। आओ। काईच कोनी र। हा, हा। हा। आवा। जत सारी वडी अंधारो र। वा, वा, वा। काईच कोनी र। आवा। ई माटी तो कोनीच र। कोनीच र। वो जागे पर आवा। याडी आओ। निराकारे में अवतार लीधी। वा, वा, वा। अवतार लेले ताणी आई। हा। चारी वडी हिंड फरन दिटी। हा। पण कोई देखाय नी। देखाय नी। कोई देखाय नी जना। आवा। विचार कीधी। आवा। विचार कीधी, अब म एकलीच छू क लागो। एकली छू, एकली छू। काई करू म? आवा। केदाड़ी ना? आवा। हे मने भाई विचार कर राय। आवा। हे हा तेरा कीधी घर सराय। जना कुणा वो पार। कतरा को करे दी कमाल रे। आओ। भिया, हा। जना विचार कीधी। वा, वा, वा। आज भी आपण एकलो मनक्या जर गे। हाव नी। वाटेन एकलो मनक्या गे तो। हा, हा। वो मनक्यार हात हाले लग जा। हा, वा। वो मनक्यार मुंडी हाल। हाल, हाल। वो मनक्या आंगळी हानू हानू कर। हा, विचार आव। जो याडी, हा, वा। मने माई विचार कीधी। कीधी, कीधी। म एकलीच छू क लागो। आज भी आपण हातेन हानू कराचा। हा, वा। दोई हात वगड काई विचार संकट पडगो काई याडी। हाव नी। काई करिया? केन घोर कराचा। हा। जो याडी दोई हातेर घर्षण कीधी। हा, दोरे माई। हा, वो हाते माई। हा। तीन फोडा लाई। हा। वो तीन फोडा कुण र? हा। वो रजगुण, तमगुण आणि सतगुण। हा, तीन गुणेर। प्रश्न काई साहेब, सांभळ प्रश्न तू। हा। अब महाराजेन प्रश्न मारे पूछ कुनी मा। हा रे। अब डायरेक्ट ओनच। हा। पछ ये तीन गुण। हा। माटी हेतो नी। हा रे। पछ येर कन बाई कन माटीर गुण बाई कन का? हा रे। काई बापू? वा, वा, वा। प्रश्न बाईरो हानू छ। हा। तीन गुण। वा रे वा। ई केती वाया कीधोच की? कोनी, कोनी। हैं? हा रे। वाया केरा एखादी बाल बच्चा जणायच की? हैं? हा। अतरा तू अवतार लीधो। अवतार लेतो गो, तांडरी करतो गो। पण के कसेना कु अवतार लीधो? कु अवतार लीधो? ओरे माई बी मारो एक छ। एक छ। हाव। ए भिया। एवढी जगत पंचभूत छ, पंचभूते माई पृथ्वी म छू। हाव। एवढी पंच शून्य छ, पंच शून्य माई आधी शून्य म छू। हाव। एक शून्य मार काढून जन्म लेणो। बाई कत छ? हा। वो केन बता जाओ, ये बाई हो कत छ? तारो गुण मार कन काई छेनी, म अवतार लेरी छू। भिया, हा। गोलाकार, हा। शून्यकार, हा। बाई छ। हा। वो मास्तर शिकाते ते शाळा। हाव ने। पहिला गोल काढावा, वा, वा। तिला एक दांडी वडावा। हा। एक गोल काढन एक रेष काढे कतो, वोन जको, हा। काई कच? नऊ। एक दांडी काढे तो एकच कच, वोन नऊ कच। हा। अन दी आदो काढे तो वोन तीन कच। वा। काई बापू? हा। मास्तर शिकाते ते। हा। पछ जे गोल आकार छ म छू, तू आकारेम छे, उकारेम छेनी, मकारेम बी छेनी। वा, वा, वा। म छू आकारेम। हाव ने। अब सोनो रच, सोनो। हा, हा। काई बाई हो? हाव ने। सोनो रच। हा। सोनो अखंड रच। हाव। अब सोनारे कन जात, हा। ई ले जान येच्याव। हा। येन अंगारेम घालन पगाळ नाकच। हाव। काई बापू? वो साच्या पण पगाळ नाकच। हा। अन उ पगाळ ताणीन, हा, हा। लोखंडेन कानी, सोनेन कानी, चांदीन कानी, जेर कन साच्या छ। जेन मशीन कच। अब फर्स्ट भजन बोलू छू, अब सांभळ भजन। हा। हा। जेर कन साच्या छ, हा। उ साच्या ये भातणी कन छ। वा, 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 वा। तार कन छेनी। हा, वा। जना उ साच्या जकोण, उ जको वो सोनेन वो साच्याम घालो जना, बराबर वोर अंगठी हीच। हा, वा। बराबर वोरो मंगळसूत्र हेच। वा। बराबर वो ये मणी जको वो साच्याम बेटी जना बाहर निकळी जना हीच। एर कन छेनी उ, एर कन। अरे वो तीन गुण दिटी। हा। तो तीन गुणे माईती तीन फोडा हुये। तीन फोडा हेगे। हा, वो तो फोडा सुरुवात कीदी फोडे। पेलेन फोडी शिवेन जन्म दिनी। हाव। दुसरो फोडी विष्णु जन्म दिनी। हाव। तिसरो फोडी ब्रह्मेन दिनी। ब्रह्मेन जन्म दिनी। हाव। आणि ये तिन्ही छोड देन। हाव। अब ई कतरा कत कता अवतार लेन बाई कत्तेशी छ न ई कत छ जको देखा। वा, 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 वा। अब ऊच काढो शिवशक्तीर भजन। हाव रे। हा। हाव। अब देखनी बाई कत कत अवतार लेवाळी छ। वा, वा, वा। तू शिव कत बणेवाळो छी, म शक्ती हेन कत आवाळो छू। वा, वा, वा। ई देखा ई। पछ तिन्ही छोरा छोड दिनी। हा। माटी छेनी केथाणी। हा, वा। अब ये तिन्ही छोरा लेथाणीन। हा। अन अब वो छोरा तिन्ही छोड दिनी। चलेगी। अब वो तिन्ही छोरा आतच छ, ये मंडपेम छ। हा, ई मर्द बन को आव देखा। अन ई जको बाई, हा, वा। अब ये छोरा छोड देन जारी छ। वा। हा। हा। छोड जाऊ कच डगर जाऊ कच। ए, छोड जाऊ कच डगर जाऊ कच। छोड जाऊ कच डगर जाऊ कच। ए, छोड जाऊ कच डगर जाऊ कच। ए, छोड जाऊ कच डगर जाऊ कच। वा, वा। ए, छोड जाऊ कच डगर जाऊ। ए, छोड जाऊ कच डगर जाऊ कच। ए, छोड जाऊ कच डगर जाऊ कच। ए, तिन्ही छोरान लारा मेल जाऊ कच डगर जाऊ कच। बोल, बोल। अरे तिन्ही छोरान लारा मेल जाऊ कच डगर जाऊ। ए, तिन्ही छोरान लारा मेल जाऊ कच डगर जाऊ कच। ए, तिन्ही छोरान लारा मेल जाऊ कच डगर जाऊ कच। ए, हे, तिन्ही बाळेन मेल जाऊ कच डगर जाऊ कच। वा, वा। यो। ए, तिन्ही छोरान लारा छोड जाऊ कच डगर। ए, तिन्ही छोरान लारा मेल जाऊ कच डगर जाऊ कच। ए, तिन्ही छोरान लारा मेल जाऊ कच डगर जाऊ कच। आओ। ए भैया, अब तिन्ही छोरान आत बसार गीस। हा, हा, हा। अब आजो का ये माटीन कत्तेती आवच। हा? हा, हा। घणो अवतार लेन घणी तांडरी कररो कतनी। हा नी। हा? तिन्ही छोरा तो चळमळ रोरेच। धारो धार रोरेच। रोरेच। हरी हरी छोड देन डगर गीस। अब अजी होटो आरीच। अब येर माई कतरा को दम छ। हा, हा। लाव कानी नी। हा नी। जेर सारू भिया। हा। येर केरीच। हा। संत्यार केरीच। का? हा? हा। ए संत्या, म काई राधा माझेदी, ए भारती होती काय कमाझेदी। ए संत्या, म काई राधा माझेदी, ए भारती होती काय कमाझेदी। ए चले धनेती धन जना जकोण आकाशवाणी गर्जना करन किदी, आताणी केलं। हा, हा। ए छोरा, ए! काई रोरे छो के लागो? धारो धार रोरे छो। तमार बाप छेनी, आई नी। हा बा। पर तम काई करो? हा, हा। याडी तपस्या करो के लागो। हा, हा। याडी तपस्या मांडो कना। हा, हा। छोरा जकोण। हा। तिन्ही वो आकाशवाणी ऊज हे नाही। हा बा। ऊज गर्जना करन की याडी अवतार लीधी आकाशवाणीरो। हा, हा। आन के लगे तळमळ रोरे छ, आबे लगू आई नी माटी। हा बा। वनज केरी छू। हा। माटी बाई my, बाई काई कम छेनी, ये माटीम दम छेनी। छे, छे। वो छेजाबर अतरा दाड़ उठाड़न लेगो कोनी। आहा। वतच रोरे जना। हा। अब तपस्या मांडो के लागो। हा, हा, हा। आन वो जको तप मांडो को तो। हा। याडीर नामेरो तप करो। वा, वा। पछ अब छेजाबर बापेर नामेर करनू नी तप। हावनी। हा? जना वो छेजाबर तपेन बेटे रे, तपेन। बेटे। ए तपेन बेटे दे बाई। ए तपेन बेटे दे। वा रे वा। ए तपेन बेटे दे। ए तपेन बेटे दे बाई। ए भिया, अब 12 वर्षेरो तप मांडरे छोरा। हा, हा, हा। अब आई याडी। आई, आई। बेट बेटार किव दया लागी। हा, हा। अबे लगू पतो दिटी के लागो एरो। हा, हा, हा। ई काई आई नी। आई नी, आई नी। माटी छेनी। हा, हा। ई कतेती आवळो छ केन। हा, हा। आई तो मोट्यार मोट्यार जवान हे मेले छिजापर। वा, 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 वा। आओ। ओ। पण उनोर महिमा दिटी। वा, वा, परमेन दिनी। हाव। हा। बेटा। हा। तू के लागो। सृष्टी रचना कर। सृष्टी रचना कर। हा, वा, वा। हान एकेन की। वा, वा, तू लाया कर। लाया करन पालन पोषण। हा, वा। ई याडी मार्ग बताई ना, ई केत गेतो, ई कत? जना कत? हा। कत गेतो रमेलाल की मागोता। कत गेतो रमेलाल की मागोता। कत गेतो रमेलाल की मागोता। ए मधुबाला छोरा की जना कत गेता। बोल, बोल। मधु बेटा मेलगी वता कत गेता। ए कत गेतो रे सत्या कत गेता। हाकिमा गेतो रमेलाल कत गेता। बाई केरीच। हा। म छिजापरू नानक्या नानक्यान पैदा किदी। जना किम गतो? छोडगी जना। किम गतो? कत गेतो तू? वा वा, तार पतो छे। तू आतानी वो छिजापरून कावडूर पाळा पोषण किदो कोनी। हा। जना तार माई दम कोनी रखाई। हा, हा। केन वोन केरीच कत गेतो रे मेलाळो कत गेतो। वा, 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 वा। म बाळा छोडगी जना कत गेतो। वा। आप देखा नी। हा। आतेती ई कुणसो अवतार लेतानी आवच। हा, हा। येन अवतारेर पतो छेनी। हा। हा? हा। आन म अवतार लिदो कलागो। ओय। आन ओर 12, 11 अवतार छे जेन जको 24 अवतार केरो। वाह। डबडा लेबे। हमारी याडी भेने बेटी छे। हा। का को तो बाई ओ नाचे माचे नी काई को एवढी री। हा। नाचे नी। वो तो घणी रमकच ठोळी वत हेट पड़ी देख। हा। जेर सारू भिया। हा। ज्यादा वेळ लानी। हा, हा। थोड़सेक बाई हमार बाईनु सारू। हा, हा। केन कच? हा। तांडे बाजना रे आयो दे बाई। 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 ए तांडे बाजना रे आयो दे बाई। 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 ए भुरियारी जोड़ा लायो दे बाई। यो। भुरियारी जोड़ा लायो दे बाई। भुरियारी जोड़ा लायो दे बाई। भुरियारी जोड़ा लायो दे बाई। ए भुरियारी जोड़ा लायो दे बाई। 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 ए भुरिया घाल ताळी देख, फेरी मार ताळी देख। तांडे बाजना रे आयो दे बाई। तांडे बाजना रे आयो दे बाई। ए भुरिया घाल ताळी देख, फेरी मार ताळी देख। तांडे बाजना रे आयो दे बाई। तांडे बाजना रे आयो दे बाई। ए तांडे मारंगारा आयो दे बाई। बाबा। तांडे मारंगारा आयो दे बाई। तांडे मारंगारा आयो दे बाई। तांडे मारंगारा आयो दे बाई। ए लोहाड़ीरी जोड़ा लायो दे बाई। वाह, वाह। लोहाड़ीरी जोड़ा लायो दे बाई। लोहाड़ीरी जोड़ा लायो दे बाई। लोहाड़ीरी जोड़ा लायो दे बाई। ए लोवड़ी वोड़ ताळी देख, फेरी मार ताळी। हे! तांडे बाजना रे आयो दे बाई। वाह। तांडे बाजना रे आयो दे बाई। लोवड़ी वोड़ ताळी देख, फेरी मार ताळी देख। तांडे बाजना रे आयो दे बाई। तांडे बाजना रे आयो दे बाई। ए नगरी मकतार आयो दे बाई। झूला रे मकतार आयो दे बाई। नगरी मकतार आयो दे बाई। वाह, वाह। झूला रे मकतार आयो दे बाई। बंगड़ीरी जोड़ा लायो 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 दे बाई। ए बंगड़ी पेर ताळी देख, फेरी मार ताळी देख। तांडे बाजना रे आयो दे बाई। नगरी बाजना रे आयो दे बाई। ए बंगड़ी पेर ताळी देख, फेरी मार ताळी देख। तांडे बाजना रे आयो दे बाई। तांडे बाजना रे आयो दे बाई। आओ। जसर जरा वेळ मतला। चारी वाडी ना पर गुडारा तोरा देवा। गाई ओरे माई बोला देवा। जय सेवालाल, जय सेवालाल।